कहता रह छोटी छोटी कपड़ा से चिकन सामान झलके तो हेहिंगन बुझो ना बाबू आंदू पांडू रे घर हमार काठमांडू रे। का कहलू हो भौजी? बुझो ना हमके आंडू पांडू रे घर हटे काठमांडू। तो ए भौजी तहार घर काठमांडू हो तो तू एहिंग नचबू ढूंढी देखा देखा के। पैसा ना चमके सबके हो उठ जाए। का किंग नचबू तनी नाच तो सब लोग उठता कि ना तनी हम देखत तनी नाच तो नाच। अरे उठाए वाली मशीन हम गाड़ी अरे छोटिया कमरिया टूट जाई। देख हमार भैया ठीक कहलहन हो नत नची ह ना तो तहार कमरिया साचहू में टूट जाई। अरे छोटिया कमरिया टूट जाई। तो जाए द भैया उंगन अब ना नची हन हम बता देले बनी रहे द। हई देख लोग भाई लोग हई भौजी सब कुछ देखाव तारी। कानबाली ह त चूड़ी ह त सैंडल ह तो जानता रह लोग भाई लोग। तो जानता रू भौजी तू हमनी के इतना शौक सिंगार मत देखाव का हमनी के तरह के पटा ना लेम सन। आ देख लोग चले खातिर स्टाइलो बताव तारी। का कहता रू भौजी अपना सखी से कि सखी सैया चलावे हमार गाड़ी तो का ह भौजी ऊपर तूहू बैठ के घूमबू का बताव ना। कि मुंह में भागले पुकार फारी फारी। तो जानता रू भौजी ई पुकारी फाड़ फाड़ के फाकतारन। तो जानता रू भौजी ई पुकारी फकीहन ना बेनु तहरा काउर बार बार झोंकी हन। कमला खा के कमला कइले बा। माने भौजी तू अपना सखी से कहता रू कि सैया हमार कमला खा के हमला कइले बा। का कहलू हो माने कमला खा के तारा लगे सूत गइल त तारा लगे हमला क देलस। चोलिया के खोले ही मोरा बनावे खिलौना हो। ए भौजी तहार चोली खोल के खिलौना बनावे तो हम ना जानत रहनी कि भौजी की चोली खोल के खिलौना बनावल जाला। अब से हमू जान गईनी अब से खोल के खिलौना बनाए। सुन लोग भौजी का कहतारी हरदिया के छापी। ए भौजी जानता रू तू कुछ देर पहले कह रहते नु तो हम ही आके तारा लगे छाप देले रहती। आहोई देख लोग डांसर के मार के भाग गइलन। अब बताओ लोग कि इनकरा में का गलती बा। इकरा लगे डांसर के लगे एगो लइका नाचत रलख उहे एक तबरक मार के भाग गइल। तो जानता रह लोग भाई लोग काहे मार के भागल होई। अब जानते बड़ा लोग कि कोई नाचेला स्टेज पर तो सब ऑर्केस्ट्रा वाली भाव देवेली सन उनकरा संगे नाचे लागेली सन तो उ अपना सुर में बारी आई अपना सुर में बा तो खिसिया के एक तबरा घींच के मार देलस आ भाग। तो चलिए दोस्तों वीडियो को यहीं पे ख़त्म करते हैं। अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट ज़रूर कर दीजिएगा और चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब कर लेना और साथ में बेल आइकन दबा देना क्योंकि जब भी हम वीडियो डालें तो सबसे पहले तुम्हारे पास चल जाए। तब तक के लिए बाय बाय।